हमारी जो मैया है, हमारी जो बहना है, उसे सबसे ज्यादा पसंद क्या है? वो अपने पति से कुछ नहीं मांगती है। वो अपने पति से कभी ये नहीं कहेगी कि मैं ये दो वो दो, लेकिन एक चीज के लिए वो लड़ जाती है। क्या चीज के लिए? यानी पत्नी अपने पति से कह रही, देखिए जी बाबा धाम जा रहे हैं तो आप जरूर लेकर के आइएगा। कहा लाना क्या है, जल्द तो बताओ। तो पत्नी बड़े भाव से कहती है, ए भैया कह तरीके राजा जी, और सड़िया ले ले अइहा और सेनुर के पुड़िया ले ले अइहा। रहुआ देवघर जाता नहीं ना, हमरा खातिर देवघर से गेरुआ कलर के साड़ी लेके आई हो, और वह साड़ी के पिन के अगला सावन में हम बाबा धाम जाए। आ तनी सेनुर के पुड़िया ले ली हा। काहे कि हर सुहागिन के एगो साध होला, ओकरा के कुछ मिले या ना मिले लेकिन सिंदूर मिले के चाहिए। और अतिया कहतरी भैया, आ बड़ा भाव में कहतरी के राजा जी, और सड़िया ले ले अइहा और सेनुर के पुड़िया ले ले अइहा। और क्या? और देव घर से पियऊ, देव घर से पियऊ और हरियर चूड़िया ले ले अइहा। काहे कि देवघर के हरियर चूड़ी बड़ा नामी है। कह तरीका बड़ा भाव से कह तरी चंद्र भैया, हर सड़िया ले ले अइहा सेनुर के पुड़िया ले ले अइहा। सड़िया ले ले अइहा सेनुर के पुड़िया ले ले अइहा। अरे देवा घर से पियऊ हरियर चूड़िया ले ले अइहा। देवा घर से पियऊ हरियर चूड़िया ले ले अइहा। सड़िया ले ले अइहा सेनुर के पुड़िया ले ले अइहा। सड़िया ले ले अइहा सेनुर के पुड़िया ले ले अइहा। देवा घर से पियऊ हरियर चूड़िया ले ले अइहा। हर हर महादेव। क्या बात है? कि देवघर से पियऊ हरियर चूड़िया ले ले अइहा। और का इतने ना, औरतिया कहतरी भैया अपना पति से, का कहतरी? ठीक है ना, अच्छा लग रहा है ना भैया? एक बार हाथवा उठाई ना। गौरी शंकर भगवान की। कहतरी केतने ना, और ही कुछ ले ले अइहा। का ले ले अइहा? टीका वाटी कुलिया ले ले अइहा काना वालिया। टीका वाटी कुलिया ले ले अइहा काना वालिया। ए जी भूलिया न राजा हमर पाँव के पयलिया। भूलिया न राजा हमर पाँव के पयलिया। और का देखा और गेरुआ रंग बांध के मोटरिया ले ले आई है। बांध के मोटरिया ले ले आई हा। गेरुआ रंग बांध के मोटरिया ले ले आई है। अरे देवा घर से पियऊ हरियर चूड़िया ले ले आई है। देवा घर से पियऊ हरियर चूड़िया ले ले आई है। जय हो। डराइवर सजनवा हरे धीरे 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 देवा हर जाइया हो। डराइवर सजनवा धीरे धीरे गाड़ी तू चलाइया हो। डराइवर सजना अरे गाड़ी लेके बढ़ी यहाँ से जाइया हो। डराइवर सजना गाड़ी लेके बढ़ी यहाँ से जाइया हो। डराइवर सजनवा धीरे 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 देवा हर जाइया हो। डराइवर सजनवा धीरे धीरे देवा हर जाइया हो। डराइवर सजनवा। हर हर महादेव बोल बम बोल बम। अच्छा देवघर लोग जब जाते तो एक नारा देते हैं, देते हैं ना? और वो नारा कौन सा होता है? जो लोग देवघर जाते हैं सुल्तानगंज से जल उठाते हैं वो एक ही नारा लगाते हैं। और कौन सा नारा लगाते हैं? तो बुलंद आवाज में कहना, सोचे आज हम लोग भी बाबा धाम जा रहे हैं और बुलंद आवाज में बोल बम बोल बम बोल बम हर हर महादेव झूमते हुए आप लोग भी जरा बोलिए। उधर से आवाज नहीं आ रही है, अच्छा लग रहा है ना? तो एक बार बोलिए बोल बम बोल बम। भैया तेरा बहना आप लोग भी एक बार आवाज लगा दो, बोल बम बोल बम, है ना? भैया लोग शर्माती है, लेकिन आइए दोनों हाथ खोल के। क्या अगर देवघर जाने की अगर जरूरत पड़ जाए तो कैसे जाओगी भैया? एक बार दोनों हाथ पूरे पूरे हाथ उठा लो, दोनों हाथ। आप लोग भी दीदी, अरे मैं तुम्हारा भाई और भाई के सामने है ना लज्जा नहीं होनी चाहिए। दोनों हाथ ऊपर कर लो, दोनों हाथ बिल्कुल पूरे पूरे हाथ उठा लो भैया। आप लोग भी, यानी बोलने की जरूरत ना पड़े, दोनों हाथ ऊपर चाचा उठा लीजिए, है ना? दोनों हाथ। और कहना है बोली शंकर भगवान की, और ताली बजाते हुए। देव घर से पिया हरियर चूड़िया ले ले आई हा। देव घर से पिया हरियर चूड़िया ले ले आई हा। हर साड़िया ले ले आई हा, सिंदूर के पूड़िया ले ले आई हा। साड़िया ले ले आई हा, सिंदूर के पूड़िया ले ले आई हा। देव घर से पिया हरियर चूड़िया ले ले आई हा। देव घर से पिया हरियर चूड़िया ले ले आई हा। जय हो। और श्रेयांश बाबू की तरफ से भी बहुत बहुत प्रेम निछावर 100 रुपए का। बोली शंकर भगवान की जय हो। और कहना है, अरे पत्नी कहती है और कुछ लाना है देवघर से, क्या लाना है? कीन ली पिया हो प्रसादी भर झोला, किन ली पिया हो प्रसादी भर झोला। पिया हो प्रसादी भर झोला। कहतरी कि प्रसाद भर झोला लिह, यानी पत्नी कहतरी कि प्रसाद त देवघर से भर झोला लेके आई ह। तो उनकर पति देव भी बड़ा मुडियल रहले, उ कहले कि चिंता काहे करत रहो, अरे एक मन चूड़ा और एक मन हम पेड़ा ले ले तो हो जाई ना। कहतरी हाँ हो जाई। लेकिन उनकर पति देव पूछले कि इतना प्रसाद होई का, अरे का होई इतना प्रसाद लेला से? तो पत्नी कहतरी नहीं खन जाना था, तू जितना लेबा ना ओकरा में से थोड़ प्रसाद हम अपना नैहर भेज दे, आ कुछ प्रसाद सौसे पतारडी में बांट दे, है ना? काहे कि सौसे पतारडी तो हमरे हो, सब घर में प्रसादी जाए के चाहिए। और किन ली पिया हो प्रसादी भर झोला, और नैहर में भेजब और बांटब गांव घर टोला। आ ओरिजिनल बात, ओरिजिनल बात अपना लहुरा देवर से कहतरी, का कहतरी? अरे बालक बेदर्दी लेडीज घड़िया ले ले आइहा, बालक बेदर्दी लेडीज घड़िया ले ले आइहा, देवा घर से पियऊ हरियर चूड़िया ले ले आइहा, देवा घर से पियऊ हरियर चूड़िया ले ले आइहा, देवा घर से पियऊ हरियर चूड़िया ले ले आइहा, देवा घर से पियऊ हरियर चूड़िया ले ले आइहा। गौरी शंकर भगवान की। और भोला के पूजा ही के करल भोरे भोरे गे। आ जो ई बतिया अगर हमें कहिए तब कैसा लगता है ना? है ना? नहीं है ना? आइए। ओह, अब तनिष तो ही सोचियो भैया, इतना सुंदर जो मेहरारू अगर मिल जाए तो हमें तो एकदम धन्य हो जी, है ना? अरे भोला के पूजा ही के करल भोरे भोरे गे, अरे भोला के पूजा ही के करल भोरे भोरे गे। कि छोड़ा शिव जी से मांगा तोरे रे। हे भोला बाबा, जो मनोकामना पूरा कर दो तो तोरा रोज सोमवारे सोमवार कल जी हम जल चढ़िए, सब तो सावन में चढ़ावे छे, हम हर सोमवार के चढ़िए, है ना? तनी यही बात कह। अरे भोला के पूजा ही के करा ले भोरे गे। ताली। भोला के पूजा ही के करा ले भोरे भोरे गे। कि छोड़ा शिव जी से मांगा ही तोरे रे, छोड़ा शिव जी से मांगा ही तोरे रे। है? अच्छा तोरा के अच्छा लग रहा लो? अच्छा तोरा के चाह हो कि हमर मनोकामना पूरा होबे कि नहीं होबे? चाह हो ना? ऐसा नहीं मानबो हम तबे मानबे। अच्छा तो बोलो तो, अच्छा तो हमर सपोर्ट में हो कि नहीं? चाह उनके एकदम सपना पूरा हो जाए। एक बार दोनों हाथ उठा, हाथ दोनों हाथ ऊपर उठ गए, उठाइए। ये रंग के ये गो है ही नहीं। तो दोनों ये रंगवा हाथ खड़ा करे से लगे एयरटेल के टावर रहे, तब ना पावर मिलता है। दोनों हाथ आप लोग भी थोड़ा एक बार हाथ ऊपर कर दीजिए चाचा भैया दीदी, दोनों हाथ ऊपर और झूमते हुए कहना है, अरे भोला के पूजा ही के करल भोरे भोरे। भोला भोला के पूजा ही के करल भोर भोरे गे। कि छोड़ा शिव जी से मांगा ही तारे रे, छोड़ा शिव जी से मांगा ही तारे रे। हर हर महादेव। ताली। आहा। छोड़ा शिव जी से मांगा ही तारे रे। और एक बार ध्यान दीजिएगा, ई ई बोल रही है कि छौड़ा शिव जी से मांगा ही और तोरे रे, लेकिन एक बात हमहू कहल चाहे, जब ऐसा बात है तब भोले बाबा का नाम है भोले भंडारी, उनकर भंडार में कभी कोई चीज के दिक्कत में होवे छै, इसे जान लीजिए। सोचल तोर सपना पूरा करतौ महादेव गे। माने माने मान लियो तोरा पति देव रे। सोचल तोर ई वाला तनी एकरा हटा दियो है ना, काहे वहाँ या कल्याण रहे छे, यहाँ दू गोटी लड़े वाला छे है ना। एक बात ध्यान दीजिए, इधर से कल के तोरे मांग ही है ना, छौड़ा शिव जी से मांग ही और तोरे रे। इतना एकरा मतलब लगे कि हम तनी मनी बढ़िया लगे ये देखे में भैया है ना है। हर सोचल तोर सपना पूरा करतौ महादेव गे। माने माने मान लियो तोरा पति देव रे। हर सोचल तोर सपना पूरा करतौ महादेव गे। माने माने मान ले तोरा पति देव रे। कतना बढ़िया बात लगले, तनी एक इतनी लाइन में तनी तनी एक बार फिर से बोली हो तो। हर सोच ऐसा नहीं, सोचल तोर सपना पूरा करतौ महादेव रे। कि माने माने मान ले लिया तोरा पति देव रे। ओह ए भैया, हमें तो एकदम गदगद हो गेलिए हो। अरे माला चढ़ावही के कराले जोड़े जोड़े गे, माला चढ़ावही के कराले जोड़े जोड़े गे। कि छोड़ा शिव जी से मांगा ही तारे रे, छोड़ा शिव जी से मांगा ही तारे रे। माला चढ़ावही के कराले जोड़े जोड़े गे, माला चढ़ावही के कराले जोड़े जोड़े गे। कि छोड़ा शिव जी से मांगा ही तारे रे, छोड़ा शिव जी से मांगा ही तारे रे। हर हर महादेव। और इतने नहीं, और की कहे छे? अब मेरा सुन लीजिए, कहना है क्या? गाड़ी गाड़ी जाए रे, गाड़ी गाड़ी जाए, गाड़ी गाड़ी जाए रे, गाड़ी गाड़ी जाए, मैया रानी की सूरत यहाँ दिल में, गाड़ी गाड़ी जाए, मैया रानी की सूरत यहाँ दिल में, गाड़ी गाड़ी जाए, लाड़ी लाड़ी जाए रे, लाड़ी लाड़ी जाए, लाड़ी लाड़ी जाए रे, लाड़ी लाड़ी जाए, मैया रानी से नजरिया हमर लाड़ी लाड़ी जाए, मैया रानी और कितने सुंदर गीत गा रही हैं। और गाड़ी गाड़ी जाए रे, और गाड़ी गाड़ी जाए, और गाड़ी गाड़ी जाए रे, और गाड़ी गाड़ी जाए। जखन ही कलखिन गाड़ी गाड़ी जाए तखने तेने सब भैया लोग सोच लेते कि अबरी जो एकदम बेहबाता कहते है ना, अबरी तो उहे कहते है ना, लेकिन कहा गेले गलती से की अरे मैया रानी के सूरतिया दिल में गाड़ी गाड़ी जाए, मैया रानी के सूरतिया दिल में गाड़ी गाड़ी जाए। गाड़ी गाड़ी जाए रे, गाड़ी गाड़ी जाए, लाड़ी लाड़ी जाए रे, लाड़ी लाड़ी जाए, मैया रानी से ना दरिया हमर, लाड़ी लाड़ी जाए, मैया रानी से ना दरिया हमर, लाड़ी लाड़ी जाए। क्या बात। झोला शिव जी से मांगा ही तोरे रे, झोला शिव जी से मांगा ही तोरे रे। जय तो नहीं तो पसिया तर बेकार रे लो भरवा, शादी करके हम ही आई छोड़ा तोरा घरवा। जय तो नहीं तो पसिया तोर बेकार रे लो भरवा, शादी करके हम ही आई छोड़ा तोरा घरवा। माला चढ़ावा ही केकरा ले जोड़े जोड़े गे, माला चढ़ावा ही केकरा ले जोड़े जोड़े गे, कि छोड़ा शिव जी से मंगाई तोरे रे, छोड़ा शिव जी से मंगाई तोरे रे। देखिए एगो पत्नी अपना पति से कहत रही के रह जाए आ कौना भाव में कहत रही भैया। सावन के महीना है, एगो पति यानी गेरुआ वस्त्र पहन के चले बाबा धाम, तो उनकर पत्नी कहत रही के जी कहाँ जाता नहीं, कहतनी कि हम बाबा धाम जाता नहीं। कहतरी देखा जब बाबा धाम जाता रहा तो बाबा धाम से हमरा खातिर कुछ ले ले। कलश के का लेके आई और का लेके आई, तो उनकर औरतिया कहत रही के राजा जी हमार इहे श्रद्धा बा, हमार इहे एगो निवेदन बा तारा से, हमारा बाबा धाम से और कुछ ना चाहिए, एकदम आप नाचिए, हम आपको नचाने के लिए तैयार हैं, है ना, बस नाचने के लिए तैयार है ना, तो नाचने के लिए तैयार रहिए। पत्नी कहा तरीका ए राजा जी और सड़िया ले ले अइहा और सेनुर के पुड़िया ले ले अइहा। कि रउआ देवघर जाता नहीं, देवघर से हमरा खातिर एगो सेनुर सेनुर के एगो पुड़िया ले ले अइहा, हमरा खातिर एगो गेरुआ कलर के साड़ी ले लिहा। काहे के एगो औरत के सोना चांदी ना चाहिए लेकिन सिनुर जरूर चाहिए। एगो सुहागन के साथ होला, उनकर पत्नी कह तरीका और सड़िया ले ले अइहा सिनुर के पुड़िया ले ले अइहा। आ देव घर से पियऊ आ हरियर चूड़िया ले ले अइहा। अच्छा बताइए ये गीत अरे कौन कौन सुने हैं यूट्यूब चैनल से? जो नहीं सुने हैं एक बार सर्च मार लीजिएगा यूट्यूब पर बालक बेदर्दी सॉन्ग है ना, देवघर से हरियर चूड़िया ले ले अइहा। और आइए और बिल्कुल झूमते हुए पत्नी कहत रही के राजा जी और साड़िया ले ले अइहा सेन के पूड़िया ले ले अइहा। साड़िया ले ले अइहा सेन के पूड़िया ले ले अइहा। घर से पियाऊ हरियर चूड़िया ले ले अइहा। और देह घर से पियाऊ हरियर चूड़िया ले ले अइहा। साड़िया ले ले अइहा सेनुर के पूड़िया ले ले अइहा। साड़िया ले ले अइहा सेनुर के पूड़िया ले ले अइहा। और देवा घर से पियाऊ हरियर चूड़िया ले ले अइहा। और देवा घर से पियाऊ हरियर चूड़िया ले ले अइहा। भैया हो, अच्छा हमारी मैया लोग इधर बैठी है, हमारी बहना लोग भी बैठी है। आप लोग देवघर गई हैं मैया? बाबा धाम गए हैं? बाबा धाम, जो बाबा धाम देवघर गए वो एक बार हाथ उठाइए तो। देखिए सब लोग गए हैं लेकिन बोलना नहीं चाहते कि हम गए हैं। मैया अरे जाने में रुपया खर्चा होता है, बोलने में खर्चा नहीं होता है। अच्छा भैया आप लोग गए हैं? इधर कितने लोग गए बाबा धाम? सब लोग गए हैं। फिर से जाना चाहते हैं? फिर से जाने के लिए तैयार हैं? तो आइए चलना है। कैसे? उधर तो मैया लोग यानी कह रही है कि देवघर से हरियर चूड़िया ले ले आइया, है ना? तो लेके आइएगा ना? तो जाना कैसे? एक बार खड़ा हो जाइए तो। ये बिल्कुल झूम जाना है। और जब बाबा धाम जाओ, और जब लोग बाबा धाम जाते हैं तो इतना शांति से नहीं जाते हैं, बिल्कुल नाचते हुए झूमते हुए, है ना? और बिल्कुल और एक नारा लगाते हैं, वो नारा क्या होता है? बोल बम, बोल बम, बोल बम। और आइए झूमते हुए साड़िया ले ले अइहा सेन के पूड़िया ले ले अइहा। साड़िया ले ले अइहा सेन के पूड़िया ले ले अइहा। देवा घर से पियाऊ हरियर चूड़िया ले ले अइहा। और देवा घर से पियाऊ हरियर चूड़िया ले ले अइहा। एकदम झूमते हुए जरूर। हेलो भैया एक मिनट। अच्छा भैया आप लोग देवघर से है ना सिंदूर चूड़ी मंगाना चाहते हैं ना? क्योंकि हमारी जितनी मैया लोग हैं, जितनी बहना लोग हैं, उनके जीवन में कुछ मिले या ना मिले लेकिन सिंदूर और चूड़ी हमेशा मिलते रहना चाहिए। और जो चाहते हैं कि सिंदूर हमारा बिल्कुल सुहाग अमर रहे तो एक बार मीठी मीठी ताली होना चाहिए इस गीत के साथ। ऐसे नहीं, जब हम गीत गाएंगे तब जितनी हमारी बहना लोग यहाँ बैठी सब लोग बजाएंगे। अच्छा जो हमारी बहना है वो एक बार हाथ उठाओ तो। जो हमको अपना भाई मानती है, जो हमको भाई नहीं मानती होगी वो हाथ नहीं उठाना, और जो हमको बेटा मानते वो भी हाथ उठाएगा, दोनों हाथ। हमारी जितनी मैया और हमारी बहना बैठी दोनों हाथ ऊपर कर दो। आज ताली बजाओगी, आज झूमोगी तो रक्षाबंधन में राखी बंधवाने के लिए हम आएंगे। और हम वादा करते हैं मेरी बहना ये राखी की लाज तेरा भैया निभाएगा। और तुझे दिल से कभी ना भुलाएगा मेरी बहना, ये राखी की लाज तेरा भैया निभाएगा। तो तैयार है ना आप लोग? तो आइए झूम करके भैया, सड़िया ले ले आइया, सेन के पुड़िया ले ले आइया, सड़िया ले ले आइया, सेन के पुड़िया ले ले आइया, अरे देवा घर से पिया हरियर चूड़िया ले ले आइया, अरे देवा घर से पिया हरियर चूड़िया ले ले आइया। और आप लोग से तरह झूठते रहिए, आप लोग सुस्त नहीं होइएगा। हर हर हर। जय श्री बोल। हर हर हर। बोल, बोल। और एक पत्नी कहा तरीके राजा जी और कुछ ले ले आइहा का, टीका बाटी कुलिया ले ले आइहा कहना बलिया, भूलिया न पिया हमर पाँव के पाया लिया, टीका बाटी कुलिया ले ले आइहा कहना बलिया, भूलिया न राजा हमर पाँव के पाया लिया। और का देवघर से और कुछ लेके आइहा, आप लोग लाने के लिए तैयार है ना भैया? हमारे सब लोग जितने खड़े हैं पहले एक नंबर का मन है ना, बिल्कुल कंजूस बन रहे हैं। आप लोग लाना नहीं चाहते हैं, लाना चाहते हैं? अरे किसी के ये कोई जरूरी नहीं है कि हम अपना पत्नी के लिए लाए हैं, अरे बहन है, माँ है, सबके लिए लाना है। लाने के लिए तैयार है ना? एक बार हाथ उठाइएगा तो। आप लोग सुस्त हो गए, सुस्त हो गए। देखिए इधर हमारे भैया लोग सुस्त हो रहे हैं, आप लोगों से तो अच्छा मेरी मैया लोग हैं। अच्छा मैया एक बार हाथ उठाइए तो, जितनी हमारी बहना लोग हैं। देखिए इसी का नाम है कि एक छोटी सी बात यानी कहानी बन सकती है, एक छोटी सी बात बहुत बड़ी कहानी बन सकती है। और मेरी मैया मेरी बहना लोग जिद पर आ जाए तो ये झांसी की रानी बन सकती है ना? और आप लोग मर्द होकर के बिल्कुल एकदम जैसे लगे कि एकदम 6 दिन से कुछ खैले नहीं थे। अरे एक बार दोनों हाथ उठाइए और बिल्कुल बोल बम नहीं जाना है, डाक बम, जो हिम्मत नहीं हारता है। अनता बहुत बम लोग जाते हैं ना, सुल्तानगंज से जब चलते हैं तो एकदम आवाज एकदम बुलंद रहते है। सुनील बाबू आवाज बुलंद रहता है, बोल बम बोल बम बोल बम बोल बम बोल बम। आ जब जिलेबिया तक आवे छे ने तो आवाज एकदम जोर शोर से निकले छे, एकदम बोल बम बोल बम बोल बम। जब जिलेबिया से आगे बढ़ते हैं सुइया तो और धीरे बोल बम बोल बम बोल बम। सुइया से जब आगे बढ़ते हैं ना, गोड़ियारी नदी तक आते हैं, बोल बम बोल बम बोल बम। आगे बढ़ते हैं जब दर्शनिया आता है, भूत बंगला आता है, बोल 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 बोल। ऐसा नहीं करना है। आप लोग तो अब आप लोग पैदल नहीं चल रहे हैं, भोलेनाथ के भक्त हैं। ये जान लीजिए और ये ठान लीजिए कि पत्थर पीस कर, अरे पत्थर पीसने से कभी मैदा नहीं हुआ है, पत्थर पीसने से कभी मैदा नहीं हुआ है। और इतना ठान लीजिए कि हम मर्दों को कोई हरा दे ऐसा माई का लाल कोई पैदा नहीं हुआ है। एक बार झूम के दोनों हाथ ऊपर कीजिए, झूमते हुए कहना है, अरे केरुआ रंग बांध के पगड़िया ले ले अइहा, केरुआ रंग बांध के पगड़िया ले ले अइहा, अरे घर तपिया हरियर चूड़िया ले ले अइहा। अरे देह बघर तपिया हरियर चूड़िया ले ले अइहा। बोल। और गाड़ी लेके बढ़ी यहाँ से जइहा हो, और डराइवर सजना धीरे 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 गाड़ी तो चलाइहा हो, और डराइवर सजना धीरे धीरे देवा घर जाइहा हो, और डराइवर सजना। लेकिन गाड़ी लेके कैसे चलते हैं? माय बहन तक कहे छे कि हे हो तनी गाड़ी धीरे धीरे चलई हो, लेकिन जब नया नया गाड़ी खरीदे छे भैया, वो सोचे छे कि हम गाड़ी पर न सोचे छे, हम हवाई जहाज पर छी, है ना? वो कैसे चलाते हैं? अरे चढ़ते सावन रोडवा पो और कमरियन के भीड़ लाखों है, और चढ़ते सावन रोडवा पर और कांवरियन के भीड़ लाखों है। आ कैसे? अरे नया नया ड्राइवर गड़िया, अरे 80-90 हाँ कह है ना? तो झूम के चढ़ते सावन रोडवा पर कांवरियन के भीड़ लाखों है, चढ़ते सावन रोडवा पर कांवरियन के भीड़ लाखों है। नया नया ड्राइवर गड़िया 80-90 हाँ कह है। अरे नया नया ड्राइवर गड़िया 80-90 हाँ कह है। लेकिन अभी सावन नहीं है, अभी नवरात्रि चल रहा है और मैया के दरबार में है, इसलिए अच्छा आइए, किनकी किनकी शादी हुई है।